पुराना गीत तो और बहुत सुनीला। कभी कभी कोई कोई मंच ऐसा आवेला, चूंकि इतना सुंदर मंच देख के कलाकार मन के भी बहुत खुशी लागेला और खास करके मोके इतना सुंदर मंच पर, इतना सुंदर स्टेज और इतना सुंदर ग्रामवासी कि मोर दिल गदगद हो गेला काहे के देख के और मोके लगा कि जितना भी गीत गाओ, हम पूरा रात नया गीत गा। तो भैया, एखन जे गीत राउर के बीच गावे जा रही, वो गीत कर बोल है "डूबा देले रे सुंदर परिवार के"। चूंकि कुछ इस गीत में ऐसा कहानी है, कुछ मीनिंग है, इस गीत का कुछ प्रसंग है इसी तरह से। और एक बहुत बड़ा खुशखबरी है कि एखन जे गीत के हम गावे जा रही, आज तक कोई मंच में नहीं गाए हैं। पहला स्टेज है गुपचौरा गांव में, जे कि आज ये गीत के हम आगाज करे जा रहे हैं। बहुत सारा गीत हर स्टेज में गावे है, लेकिन आज ये पहला गीत हम जे गावे वाला है, जे कि आज इस मंच में शिवरात्रि के शुभ अवसर में आगाज करत ही इस मंच के द्वारा। और ये गीत से गावत ही, उनकर में कैसेट में म्यूजिक देले हैं, धुन देले हैं हमार पायल म्यूजिकल ग्रुप। और किस्मत अच्छा है कि आज हमारे बड़ भाई मन भी इस स्टेज में मौजूद है। तो एक बार हम तो बोलो, पायल म्यूजिकल ग्रुप कर लिए भैया जोरदार ताली हो चाहिए, क्योंकि इतना सुंदर म्यूजिशियन आज राहुल कर बीच उपस्थित है। बहुत सारा स्टेज में बहुत सारा म्यूजिशियन रहने, लेकिन किस्मत बहुत ही सब मिले है कि कलाकार जोन गीत के गाए है, ओकर लाइव म्यूजिक एक साथ मिले स्टेज में देखे के। चलो। हेलो। इस मंच पर एक ऐसे कलाकार जो कभी आप लोग शायद गाना नहीं सुने होंगे और एकदम न्यू गाना गाने जा रहे हैं, उनके लिए मैं ग्राम विकास समिति महाशिवरात्रि की पावन बेला पर हार्दिक अभिनंदन करता हूं, असिक मस्ताना जी। चलो दादा, राउर के भी बहुत बहुत धन्यवाद है। और चूंकि आज तक यासिन मस्ताना राउर के बीच जितने भी गीत कैसेट कर माध्यम से हम दे ही, तो हम गीत आज तक जितना भी गीत राउर सुन हो, अब सब मीनिंगफुल गीत रहेला। पहला गीत गा रही तो तुम तो तई बेच जो कि मीनिंगफुल, टोटल माँ बहन, भाई बंधु बैठ के सुन सकीला। जितना भी हम अपन तरफ से कोशिश करी ले कि जितना भी गीत गाओ, सब मीनिंगफुल रहे चाहिए, ताकि सब माए बहन घर में बैठ के सुन सकीला।